कोंडागांव के डीपोपारा के रद्दा मन आज भी नइ सुधरे हावे, तेकर ले जनमानस मन ह बहुत ज्यादा तकलीफ ले सफर करत हावे अउ एला ठीक कराए के मांग घलो करत हावे। देखव हमर खास रिपोर्ट। कोंडागांव नगर पालिका के वन विभाग के कॉलोनी के अंतर्गत डीपोपारा म आजादी के 75 साल बाद भी आज लोगन मन ला बुनियादी सुविधा के कमी के सामना करना पड़त हे। यहाँ के निवासी मन के कहना हे कि यहाँ सीमेंट या डामर के सड़क नहीं होए के सेती बारिश के मौसम म पूरा जगह म पानी भर जाथे। उहें, पानी के ठहराव होए के कारण जगह-जगह कीचड़ और लद्दी में दुर्घटना के खतरा भी बाढ़ जाथे। किनारे नाली भी बराबर नहीं होए से पानी के बहाव भी नहीं हे। बस्ती वाला मन कई बार ये मामला में प्रशासन ला और स्थानीय जनप्रतिनिधि मन ला ज्ञापन दे चुके हैं, लेकिन एकर बाद भी उनकर समस्या अभी तक के हल नहीं होए हे। स्थानीय निवासी मन के आरोप हे कि प्रशासन भी उनकर मांग ऊपर गंभीरता से काम नहीं करत हे और स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो उनकर मांग ऊपर विचार नहीं करत हे। एकर से नाराज होके यहाँ के निवासी मन फैसला करे हैं कि अवइया विधानसभा चुनाव म उमन मन कोनो भी पार्टी ला अपन वोट नहीं दिही। उनकर कहना है कि जब तक गांव में बुनियादी सुविधा के बारे में लोगन मन विचार नहीं करही और कोनो फैसला नहीं करही, तब तक के उमन मतदान के बहिष्कार करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।